नमस्कार। रउआ सबके गोड़ लागत तानी। हम शंभूषण यादव भोजपुरी न्यूज टाइम पे रउआ सबके स्वागत बा। बताओ चली, आज शारदीय नवरात्रि का 9वां दिन है। लोग सुबह से ही काफी उत्साहित रहलन और देश भर के मंदिरन में श्रद्धालु लोगन के भीड़ उमड़ल। गोरखपुर जनपद के सबसे प्रसिद्ध स्थान तरकुलहा माता मंदिर, जौना मंदिर में सुबह से ही भक्तन के तांता लागल रहे। लोग बाग अपन मन्नत पूरा करे खातिर माई के दरबार में अइलन। देखी, शहीद बंधु सिंह के यहाँ स्मारक भी बनल बा। बताओ चली, गोरखपुर जनपद में और छोट बड़ जितना भी मंदिर बाटे, सब मंदिर के सजावल गई। लोग बाग वहां इकट्ठा भइलन और काफी उत्साह के साथ लोग दर्शन कैलन। वहीं लगातार कोरोना के कारण पिछले साल लोग घरन में कैद रहलन। लोग दर्शन करे चाहे नवरात्रि में दुर्गा पूजा करे खातिर नहीं निकलन, लेकिन असो कोरोना के ढील में, कोरोना के कम भइला के कारण लोग बाग दर्शन करे खातिर पंडाल में आए। देखी, पंडाल में माता का स्थान कितना बढ़िया तरीके से लोग सजौले बा। तो आज नवरात्रि के 9वां दिन और कल दशहरा का भी धूम रही। पूरे देश, पूरे जनपद में लोग दशहरा के मेला के तैयारी कर रहा बा। तो देखत रही भोजपुरी न्यूज टाइम, बनल रही भोजपुरी न्यूज टाइम के साथ कैमरा पर्सन अरुण जायसवाल के संगे हम शंभूषण यादव।